परसराम नंदा जाधव हमारे बापुरे शेवटीरे कार्य ऊपर, ए नवमीरे कार्य ऊपर रात्र भरेती भगवंतेर नामेर वर्णन हुयो। संत महात्मा के, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आखरी जोर मिठे करे सारू फक्त नाम लागच. नाम घेता कोण वाया गेले, पाषाण तरिले पाण्यात. जेरे नामेती भाटा पाणीरे माई तरगे, ऊज नाम ले सारू तमेन हमेन मेलगे. करतानी रातेती आबेलू हमारे महाराज मंडळी सुंदर असे विचारेती भजन रूपी सेवा कीदे, जेर बद्दल धन्यवाद। अब सुद्धा आबेलगु बोले हमारे भैया बरबजी महाराज, जेरे नंतर बोले हमारो डॉक्टर साहेब, जेन जेन काई जो समाजेन पटातु आय, हिसाबेती पटायेर कोशिश कीदे। म सुद्धा थोडी वेळेर माई भगवंतेर प्रार्थना करतानी भजने सुरुवात करू छु। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। आज के आनंद की जय। प्रथम पूजा जगदंबा देवीरी, कृपा दृष्टी गुरु रामराया सेवा भायारी, आशीर्वाद पाठीसी लेतानी मारू छु तुकारी। सेवालाल भगवान की जय। मा भुलागो माया जाळे मा रे, तू मत मना भुले रे। मा भुलागो माया जाळे मा रे, तू मन मत भुले रे। ओ, मा भुलागो माया जाळे मा रे। तू मन मत भुले रे। अरे तम हम जेन भगवान केरेचा भगवान। हा, हा। वो भगवानेन तम हम भूल मेलेचा। भूल मेलेचा। तम हम वोन भूल मेलेचा। पण हमारो केणो छ भगवान हम भूल मेलेचा। हा, पण तू मत भुले। पण तू मत भुले। हवा, हवा। अरे जो जेरे तारे नजरेम जेन रकाड मेले छ वोर लटान धोको हुयो कोनी। हा। अन तार नजरेम ती जेन कनाको। वा, वा। वो बोलतो बोलतो चलेगो। हा। बाटी खातो खातो चलेगो। चलेगो, चलेगो। कई एके पर ट्रक चली गई उमरी क्या मरो कोनी, कई एक्सीडेंट वेगे मरो कोनी, कई औषध पीन मरो कोनी, कई फांसी खान मरे कोनी, कई पाणी परन मरे कोनी, हा, कई दारू पी पितानी मरे कोनी। मरे कोनी। अन कई मनक्या बोलते बोलते चलेगे। हा, हा। ई तार नजरेम ती निकळगो। अरे भैया। कई मनक्या बाटी खाते खाते चलेगे। चलेगे। ऊ तार नजरेम ती निकळगो। हा, हा। कई मनक्या मुंडो धोतो धोतो चलेगो। हा, हा। वो तार नजरेम छेनी। छेनी, पण छेनी। तू जेन नजरेम रकाड मेलो छी वोन धोको हुयो कोनी। हा, हा। कारण वो विनंती करू छु। हा। मा भुलागो माया जाळे मा दया। तू मन मत भुले रे। मा भुलागो माया जाळे मा दया रे। तू मन मत भुले रे। ओ, एक काळ तो, एक काळनी। वा, वा। तारा बिना मला काई सुचनी। बोल भिया, बोल। छोर बुद्धि माई पारा बजाओ दया। तू मन मत भुले रे। माया जाळे मा दया रे। तू मन मत भुले रे। हमेन काई कळच। तम हम बेठेच गोष्टी अज्ञानी छा। हा, बाबा। कुण को माळकरी ज्ञानी छ। हा। कुण को पोती वाचावो ज्ञानी छ। वाचच नी हो। कळच वोन। वाचच थूक लगा। हा, हा। ज्ञानी छ काई? हा, हा। हा, हा। माळ घाल्यावो ज्ञानी छ काई? हा। भजन बोल्यावो ज्ञानी छ काई? हा, हा। अरे ज्ञान आवगो म्हणजे देव बनगो। ज्ञान आवगो म्हणजे देव बनगो। देव भगवान के ज्ञान देव। वा, वा। ये हमारो साधन छ। हा। पण ए प्रभु तोर कुचुमा। काय? देखो काय तो या कीर्ती दिगनी। ए बाबा। बोलू काय तो मुंडेती बोलनी। बोल भिया, बोला। पण कत तारो ठिकाणो बता दो। तू मन मत भुले रे। कत तारो बता दो। तू मन मत भुले रे। ओ, अरे जेन भगवान केरेचा वोती बोला केरेचा बोलरो कोनी। हा, हा। जेन भगवान केरेचा वोन देखा केरेचा वो दिकारो कोनी। दिकारो कोनी। पण कत तारो रेणु वता जो दयाळा रे। हा, तू मन मत भुलेस। रेरोच कत को? हा। सोरोच कत? खारोच कत? अंदाजो छेनी। हा। पण खराय सारू हमना बोलरी छ। हावनी। बाटी खराऊ तो बाटी खायनी। पाणी पराऊ तो पाणी पियोनी। अरे वा। पछ काई तारो खाणो बता दो दया। तू मन मत भुले रे। काई तारो खाणो बता दो दया। तू मन मत भुले। बाटी खरावा केरेचा देवेन, देवेन। हा, हा। फाटार देवेन कोनी। केन खरायचो जी देव कच। ऊच केरो छु। हा, हा। हम भाटार कपाळेन चोपडदाचा। हा, हा। खो देव। खा घे बाबा। अरे जर बाटी खरावा केरेचा ऊ खारो कोनी, पाणी परावा केरेचा ऊ पिरो कोनी। वा, वा। पण तारो खाणो काई छ? हा, तारो पिणो काई छ? तारो पिणो काई छ? हा वा। तारो ठकाणो काई छ? ऊ जर हमेन मालम वेगो वा। हा तो। देवेर कानच पकडन घरले जावा वेते हम। येताणो कसे राहते आपण? हा। अरे। अरे, ऊ तो वेगळो छ। हा, हा। आणि हम वेगळो भजते हिंडरेचा। हा, हा। कारण वो निर्गुणी परमात्मा भगवंतेन दी शब्द गणेर माई वर्णन किदे। हा, हा। अंगेरे भजने श्याम वळेर छ। वा। बरोबर? हावनी। आप केदू संतोष मा। हा। देव कत छ जको। कत छ। अन देव केन केणु। हा, हा। ऊ तो वाट देख रे लोक, देव धुंडीने बेठे छे। आज लाभच। हा, हा। बरोबर? हा वा। संत महात्मा के, म कोनी को। काय? पती हीच परमेश्वर। पती हीच परमेश्वर। देव। देव। थोडा सांभळो बाई। हा। देव कुणसो छ केदू मत, कुणसे देवेर भक्ती करेर छे। जीवतो देव दिकाल जाव। जीवतो, जीवतो। हा, हा। बाटी खाव जकोण देव। हा बा। पाणी पिये जकोण देव। वा। दारू पिये जकोण देव। तंबाखू खाव जकोण देव। हावनी, हावनी। संत के, पती हीच परमेश्वर, पती हीच देव। वा, वा। अन्न ही पूर्ण ब्रह्म। हा वा। अब ये घरे माईती हमारो बापू चलो गो। हावनी, हावनी। मंदिर ठालो रेगो। हा, हा। मंदिर ठालो रेगो नी। अब हमारू याडी कुणसे देवेर पूजा करे? भाटान धोक? काई करचू? जीवतो देव वेतो जीवतो देव चलो गो। हा, हा। मंदिर ठालो रेगो। पण हमेन ये देवेर पूजा कुणसे कुणसे रूपेती करेर छ? हा, हा। कारण थोडा भजन मध्ये सांभळानेला सांभळ। ले ले रो। जो बाई माटीरो सन्मान करेनी, ओ बाई करे बाईरो समीरेनी। जो बाई माटीरो सन्मान करेनी, ओ बाई करे बाईरो समीरेनी। ओ, थोडा सांभळो बाई, खर भक्ती काई करेर छ, देव काई करेर छ को। हा, हा। तमार साम गुरुवारी उपास रच, गुरुवारी। रच, रच, सोमवार रच। रच मोजवारी। गुरुवारी उपास रच। सोमवार ठावर जास्त रच एवढी। गुजरात सोमवार वरस्पत। हा। उपास रच नी। एवढी रेनी। एवढी रेनी साई बाबाची। भगवान ठीक है, अतरा ते ठीक है। हमार साम वरस्पत रे वरस्पत वो कलुरेन जावच चालन। हा। चालन जावच। साई बाबा मंदिर। साई बाबा मंदिर बगर चेपलेर जावच। हा, हा। होटो आवतो ऑटो रिक्षामा आवचो। हा। आटेमा बसेमा आवच। हा नी। कुण को भूको रेणु केन? हा। भूको रेणु केन कुण को? उपास पकडणो। अरे भूके रेती देव मळतो, कई भिकारी भीक मांगते हिंडरे छ, उंदेन मळ जायवाळो रे। हा, हा। भूको रेती मळतो। हा। भिकारी भीक मांगते हिंडरे छ निमते बापू। देव उंदेन मळ जायवाळो रे। मळ जातो। अरे कती छेनी तमेन केदू मा। हा, हा। आप कुणसे देवेर भक्ती करेर छ? वा। अन फक्त भक्ती तमारच कन टिकन छ, हमार कन छेनी। हा। तमारच कन, हा, इंदेरच कन भक्ती टिकन रच। हाव काय? हा, पण उंदून आज लोक बताया कोणती हम। कोसा बांधन रकाडच नी हो। हा, निस्ता भोकनी वाते केव की, द्रुपदा हनु किदी, सीता हनु किदी, राम हनु किदो, दशरथ हनु किदो, इदे इंदेर खानदानेर लोक छो। होय, आपणच खानदान। कोनी, कोनी, आपणे बी अलग छ। गुगलोत छ पण अलग छु। हा। उंदूर खानदाने डोकरार भजन बोलो छो। हा। हा। वो केरको मुंडी काटले के कच, केरको जोना के कच, उसे वटले सटले धंदा छो। आ म केदू, हा। जो बाई माटीरो सन्मान करेनी, ऊ बाई घरे बाई लक्ष्मी रेनी। जो बाई माटीरो सन्मान करेनी, ऊ बाई घरे बाई लक्ष्मी रेनी। ओ, माटी आंग बाई कनाई बाटी कोनी खाणो। बोल, बोल। डावा हाथेती याडी थाळी कोनी देणो। ओर घरे मा कनाई बरकत रेनी। ओ बाई घरे बाई लक्ष्मी रेनी। ओर घरे मा कनाई बरकत रेनी। ओ बाई घरे बाई लक्ष्मी रेनी। ओ, काई येमा फरक छे, तमारे एम फरक छे। ए, केवढी कर रे छो? बराबर। बराबर छेनी? मन कळच बराबर छ छेनी जको। हा, हा। माटी आंग बाई कनाई बाटी कोनी खाणो। 10-11 बजे लगू माटी घर डिगरे आवणो। वही बात खर छे। राते 11 बजे लगू देखिए बिचारी काई भूकी री। हाव नी। हा। मत आहे काई वेरो छोती। हा, हा। भक्ती केदू म। हा। माटी आंग बाई बाटी कोनी खाणू, डावे हातेती वोन थाळी कोनी देणू। देणो, देणो। ही वात मारो प्रश्न वेगो मा पर महाराज, हमेन दोई वाते पसंद छ। हा, हा। पण डंगरा खुटा पर न तो काई करणू? हा नी। डंगरा खुटा पर जाय नी। हा, हा। अब डंगरा तमार बलाळेर मंदा छोड दिये, नोडी धारजणी सामून फरू करी। हा। तो काई भूकी रा काई महाराज, छनी मोटी याडी। पण म केदू, से डंगरा असे छेनी, कोना कांटी रच। रच, रच एकांदी। पण धर्म पालन करेर छ धर्म। हा, हा। धर्म केन कच भा। केन। संत के, म कोनी केरो, पती हीच परमेश्वर। हा, हा, पती हीच देव। दुसरे देव के कोनी हो। हा, हा। पती देव। हा। पती परमेश्वर। वा। ऊच तमार देव छ। हाव नी। बाकी कुणसीच देवेन धोको मत न उपाशी रो मत, कोई घाले नी, कोई देई नी तमेन। वा। वोन तो कबीरदास महाराज के नाको, हा, हा। सुंदर वाक्य में के नाको। काई? कहता कबीरा, सुनो खुरबानी, तीर्थ धामे पत्थर और पानी, ऐसी दुनिया दीवानी, के लागो न पैसों की धुरधानी। हा, हा। या कुंभ मेळाम गोतो तू, कुंभ मेळाम? गोतो का? गोतो, गोतो। कुंभ मेळा। हा। कसे लोक होते? एकच नंबर। एकच नंबर नी। हा। एकानी तरी कपडा राखून देणं, कपडा। पण देव काई भुंगळेरच काई? कसे विरोध जाय? अरे वात केरो छू म, हम खरो छोड मेले छा। हा। आणि हम केरी तरी सांभाळतानी करते हिंडे छा। खरे देवा भुला गो देवा रो, हम खर रो बाजारी देवा रे। खरे देवा भुला गो देवा हो, हम खर रो बाजारी देवा रे। यो जो खायनी वना खरा रो छा। खाय वाळे भूकेती मारो छा। बोल, बोल, बोल। वजी कर रे छा। हम बाजार कर रे देवा रे। खरे देवा भुला गे। हम बाजार कर रे देवा रे। ओ हो, खायनी जेन खरा रे छा, अन खाय वाळेन दबा रे छा हम। हा, हा। अन निकळे हम। वा। केवढी रे? पंढरपूर। पंढरपूर। धामेन जारो छू, धामेन। हा, हा। नकाम चीज ना फरतो हिंडरो छी। काई करिये पछ? हा, कारण दी शब्द रे माई का, नंतर भजन समजा हम खर भक्ती काई केरी चोड में दी शब्द। अतरा भजन ध्यान रखाडो, तमारो वो भक्ती माईती जर फरक पडतोय तो मन नाम दुसरो रखाडो तम। हा, हा। अतरी ताकद छ वो भक्ती में। गारंटी के साथ। गारंटी के साथ केरो छू म। हा, हा। बांड पेपर लखन दूचू तमेन। हा। वो भक्ती जर फेल वेगी तो मार नाम दुसरो रखाड दो। पण करेर कोण भक्ती छ बा? काई? मग काई को? हा। जो बाई माटीर सन्मान करेनी। वो बाई घरेम लक्ष्मी वेनी। वो लक्ष्मी वेनी। हा, हा। सन्मान करेरो। हा। बोलेर मर्यादा। बोलेर मर्यादा। दी वाते केदू म तमेन। फक्त केरे कोनी। हा, हा। लोक कररे जो कोण। हो नी। कुबीर मंडळेर माई शिरपली नंबर 1 तांडा छ, शिरपली। हा। नंबर 1 तांडा। तू वोतेर छी बापू? हा, मै तो ऊच केरो छी। हमार ससरो लागे छी नी तू। पण जमाई देखन ससरो मुंडो गोक। हा, मान सन्मान करे छी नी जमाई। कोनी, मै केरो छू, वलकानी वलकानी दिसारो छू बको। हा, हा। आपणो ससरो संतोष। हा। गणमेती कोनी? हा। कनेती ससरो छ आपण। हा, काय? कारण हमारे भजनेबद्दल भक्त पुंडलिक चंद्र राठोड, धारजणी, फुलवारी तांडा, हे हमारे मामा साहेब, हमारे भजनेबद्दल 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषयानी सुरुवात। कोणस? श्रीपल्ली नंबर 1 तांडो मामा। हा। नंबर 1 तांडो में हमार जाधव घर छ, काकार नाम काईतरी र। म रातभर भजन किदो, वो काका घर रेगो। खाए पिए सोय व्यवस्था किदे। हा, हा। वो काकी परबाती उठी। हा, हा। सेवा केदू याडी। सेवा, सेवा। आणि ये रांग देखो तम काई करे छे जको। हा, हा। परबाती उठी। हा। हंगोळी पाणी किदी, मुंडो हंगोळी कर लीदी, घरेम गी, दिवो बाळ दिनी, भगवानेन धोक लीदी, नु काका हनु खुर्ची घालेन बेठो। हा। आणि माथे टुकरी लेन आतानी, ओ काकार पग उपल दिनी। वा। मन नवल वाटी वात। हा। आज तिटो भामको पहिलो। पहिलो। वो काकीन जाय दिनो ने काकान पूछो बा, काका, हा। ही भक्ती कतराक दनेती छ मको तार घरे माई? हा, हा। बेटा कलागो, वाया करन 4-5 सालेती छ कलागो। हा। मको धन्य, मको ई वेगी सेवा। हाव नी, हाव नी। अन ओर घरेम तीन छोरी एकच घरेम।